प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के कहना हवे कि देश भर म इंडिया गठबंधन के पक्ष म दिखत हे माहौल। दिल्ली म प्रचार के बाद लहुटे के बेरा म किहिन कि भारतीय जनता पार्टी के हार निश्चित हवे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह दिल्ली दौरा से लौटे के बाद अपन बयान में किहिन कि फिलहाल देश भर में इंडिया गठबंधन के पक्ष में माहौल देखे बर मिलत हे। बीजेपी के सरकार के लोगन मन, नेता मन बौखलाहट के कारण कांग्रेस के खिलाफ अनावश्यक प्रचार करत हे और अनर्गल बयानबाजी करत हे, जबकि बीजेपी के चुनाव में हार एकदम निश्चित हे। दीपक बैज के कहना रहिसे कि इंडिया गठबंधन के जहां भी माहौल देखे बर मिलिस हे, वो दिल्ली से लेकर के हरियाणा, बिहार, उत्तर प्रदेश, पंजाब, सब जगह जनता में परिवर्तन के लहर देखे बर मिलत हे। देखिए, ये सीधा सीधा भारतीय जनता पार्टी का आने वाला चुनाव में सीधा सीधा साफ साफ हार दिख रही है। इसी का बौखलाहट है कि वो तरह तरह के हथकंडे अपना रहे, लेकिन इससे कोई फर्क नहीं पड़ना है। इंडिया गठबंधन इस समय पूरे देश में जबरदस्त माहौल है, कांग्रेस का जबरदस्त माहौल है और देश में स्पष्ट बहुमत के साथ इंडिया गठबंधन की सरकार बन रही है और हार सीधा सीधा नरेंद्र मोदी जी के, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के चेहरे पे और उनकी भाषणों पे हार सीधा सीधा साफ झलक रही है। अगर आरक्षण देना चाहते तो हमारा आरक्षण बिल 1.5 साल से अधिक हो गए राजभवन में पेंडिंग है। डबल इंजन की सरकार है, राज्य में भी कांग्रेस की सरकार, केंद्र में भी कांग्रेस की सरकार, तो अभी तक उन्होंने क्यों उस बिल को पेंडिंग रखा है? मैं सवाल पूछता हूं उनसे, अगर आरक्षण का पक्षधर है, तुरंत उस बिल पे उनको हस्ताक्षर करने के लिए निवेदन करना चाहिए, ताकि यहाँ के छत्तीसगढ़ के आदिवासियों के आरक्षण मिलना चाहिए। इसमें भारतीय जनता पार्टी सरकार बने हुए 5 महीने से अधिक हो गए, क्यों मौन है? मैं उनसे पूछना चाहता हूं। अमित शाह जी हार मान लिए सीधा सीधा कि कांग्रेस और इंडिया गठबंधन की अगर सरकार बनती है, स्पष्ट है, हमारे देश के नेता माननीय राहुल गांधी जी ही प्रधानमंत्री बनेंगे। उनकर कहना हे कि राहुल गांधी के नेतृत्व में अब केंद्र में नवा सरकार बने की तैयारी शुरू हो गए हे। वहीं केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के बयान से ये स्पष्ट लगत हे कि अब भाजपा भी अपन हार ला स्वीकार कर चुके हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।